सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी है, नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी है। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी है, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी है। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी है, नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी है। सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी है, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी है। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे, 10वें दरवाजे आले वाले होणगे। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। हरि नाम यही, हरि धाम यही, की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल, सतमार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग पंथ खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। हाँ, पापियों को पाप से है तारती। हाँ, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। बोलो श्री भागवत भगवान की जय, सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव, श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सारे गाएंगे मेरे साथ। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। नचना पैंदा, नचना पैंदा, नचना पैंदा, नचना पैंदा। शाम दी खातिर नचना पैंदा। शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। गुरां दे दुआरे नचना पैंदा। गुरां दे दुआरे नचना पैंदा। नच लो सारे, आज लास्ट दिन है, आज तो नच लो। आज इतना नाचो, इतना नाचो कि आप कल खूब नींद आए आपको, थक जाए। गुरां दे दुआरे नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे, हाय। लोक कमली कमली आखन लग जांदे, हाय। लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। जब शाम नाल यारी हो जांदी, श्याम नाल यारी हो जांदी। जद श्याम नाल यारी हो जांदी। जद श्याम नाल यारी हो जांदी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। जद श्याम नाल यारी हो जांदी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। जद प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा वे। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा वे। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा वे। हाय, सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा वे। जब हो जाए गुलाम ते नच्चना पैंदा वे। जब हो जाए गुलाम ते नच्चना पैंदा वे। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा वे। हाय, सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा वे। जब श्याम नाल यारी हो जांदी। जद श्याम नाल यारी हो जांदी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। हाँ, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा वे। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा वे। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा वे। हाय, सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा वे। गोरां दे द्वारे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे द्वारे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे द्वारे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने घुराले हार बनानी आं, अपने घुराले हार बनानी आं। अपने घुराले हार बनानी आं। मैं अपने घुराले हार बनानी आं। हार पुआ के अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे द्वारे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। श्याम दी खातिर नच्चना पैंदा। ए श्याम दी खातिर नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा। गोरां दे द्वारे नच्चना पैंदा। गोरां दे द्वारे नच्चना पैंदा। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा वे। हाय, सामने होए श्याम ते नच्चना पैंदा वे। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा वे। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा वे। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा वे। हाय, सामने होए श्याम ते नच्चना पैंदा वे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। ओम, ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा देर न लाओ सीताराम। देर न लाओ सीताराम। जल्दी आओ मेरे भगवान। जल्दी आओ मेरे भगवान। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। जय राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय। हर हर महादेव। शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय नागेश्वराय। रामेश्वराय नागेश्वराय। शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। जय। भगवान श्री हरि नारायण कहते, शिवद्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जाननहारा। राम ही केवल प्रेम प्यारा, जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। तो भगवान कहते, शिवद्रोही मम दास कहावा। मेरी भक्ति उसी मिलदी जेदे पर शिव जी दी कृपा हो। शिव जी दी कृपा दे बगैर राम कृष्ण हरि दी भक्ति नहीं मिलदी। सुना दे, शिव जी गुरु महाराज, ते गुरु बिन भव निधि तरिहि न कोई। राम कृष्ण हरि भगवान ते शिव जी सतगुरु। शिव जी कुसा दे उप्पर खुश होवे ते फिर उसी कृष्ण दे ते राम दे चरणें कन्नै प्रेम। इ'यां निं। शिव जी खुश होवे। इस करियै शिव जी गी खूब नुआला करो। जे स्वाद लैना ऐ भगवान दे नां दा, सुना दे? खूब नुआलो शिव जी गी। जिन्ने धोड़ी शिव जी नहीं थुआड़े उप्पर खुश होया ते राम कृष्ण नहीं खुश नहीं होना। सच में आखां। शिव जी ऐ सतगुरु। मैं निक्का हारा हा ते शिव जी गी बड़ा नुआलदा, बड़ा ज्यादा। मिगी नहीं पता होंदा की लेई भक्ति होंदी। ते पैह्ले पैह्ले ग्राएं दे विच कोई बिरले बिरले मंदर होंदे, कोई पंजें सत्तें ग्राएं च इक मंदर होना। ते मैं शिव जी गी नुहालना ते फिर साफ नहीं होना शिव जी, मैल बड़ी होंदी। ते मैला कन्नै फिर ओह् लोकें लस्सियां चढ़ाई दियां होंदियां ते मैल जमी जंदी। ते मैला कन्नै फिर लुड़ियां चलन लगी पौंदियां। ते मेरा मन बड़ा दुखी होना, मंदर जाना, दिक्खना बड़ा मैला शिव जी दा मंदर, उप्पर कीड़े चला दे, लुड़े चला दे। हून गरीब हे, पैसे दे कोल होंदे निं हे, भई शक्करा कन्नै मलियै नुहालां। मी रेत लै ते रेता कन्नै चंगा रगड़, तुस निं रगड़ो, तुस निं रगड़ो, मिगी पता निं, मत तुस बी रगड़ो रेता कन्नै, तुसें निं रगड़ना ऐ। मिगी ते पता गै निं ही भई भक्ति की होंदी। मी सिर्फ मंदर गी साफ करदा, भक्ति निं ही करदा। मेरे कोल दिक्खन निं ही होंदी मंदरा दी मैल, ते फिर मी रेत लैनी, रेता कन्नै चंगा रगड़ना, चंगा साफ करना, धोई धोई, धोई धोई, धोई धोई इ'यां लसकाई ओड़ना। पर तुस निं कुतै रेता कन्नै रगड़ेओ, तुस कुतै शक्कर लेई लैओ, क्योंकि मेरे कोल ते शक्करा लेई पैसे निं हे होंदे, थुआड़े कोल ते है। थुआड़े कोल ते खूब बोझे भरे दे तुसें, मेरे कोल निं हे होंदे। ते मेरे कोल धूफा लेई बी पैसे निं हे होंदे, ते शिव जी गी धूफ धखां। ते जेह्ड़ा लोकें धखाए दा होंदा हा, अद्धा बुज्झे दा होंदा हा, में उ'ऐ धखाई ओड़दा हा। ठीक ऐ नेईं? पैसा कोई निं लग्गना, धखाए दा मुल्लें कुसै ने लेदे होना, ते ओह् अद्धा बुज्झी गेदा होना उप्परा, उ'ऐ अद्धा लैना, बत्ती बट्टनी, जै हो भोले बाबा, खुश होई जाओ। खुश होई गेआ महाराज, ओह् खुश होई गेआ। तुसें निं लग्गा दा कि खुश होग मेरे उप्पर? सच्च दस्सेओ, लग्गा दा? खुश गै आओ ते सारी दिन भगवान दा नांऽ लैंदा रौह्ना। सारी दिन भगवान दा नांऽ लोकें गी सनाना ते सारी दिन लोकें दा रब रब खुआना ते रब रब आखना। होर कम्म गै कोई। ते सैल रवा दा, सैल खा दा। लग्गा दा ना तुसें किरपा होई? ते में केह्ड़ी पूजा करदा हा? रेता कन्नै उसी रगड़दा हा। मंदरा गी चंगी चाल्ली रेता कन्नै रगड़। पैसे निं होंदे शक्करा वास्तै, धूफा लेई पैसे निं होंदे, लोकें दा धखाए दा धूफ धखांदा। शिव जी खुश होई गे, क्योंकि उसी सब पता ऐ कि तुस किए ले ओ। पर एह् निं कि थुआढ़ा बोझा भरोचे दा होए ते तुस कुसै दा धखाए दा धूफ धखाओ, ओह् निं गल्ल बनदी। हां, नेईं है ना थुआढ़े कोल ते कुसै कोई धखाई गेदा ऐ ते उ'ऐ केह्ड़ा फिर धखाई ओड़ेओ, फिर चली जा। ते जे थुआढ़े बोझे च 500-500 आह्ले पेदे ते तुस कुसै दा धखागेओ ते ओह् कपट होई जाना, ओह् पखंड होई जाना। ते शिव जी गी में नुहालदा हा ते शिव जी गी बी एह् सोह्ने सोह्ने तलाऽ च फुल्ल त्रोड़ने कमला दे, शैल शिव जी दा श्रृंगार करना, मुख्त औंदे, जेह्ड़ियां मुख्त चीजां आंदियां हियां, ओह् चढ़ांदा हा। पैसे होंदे निं, पैसे मुख्त जेह्ड़ी जेह्ड़ी चीज लभदी ही, शिव जी दे चढ़ानी, शिव जी खुश होई गे, खुश होई गे। उन्न गंदा चू बाहर कड्ढी ओड़ेआ, उन्न गरीबी चू बाहर कड्ढी ओड़ेआ, उन्न दलिद्दरता चू बाहर कड्ढी ओड़ेआ, उन्न अपने आंगर लेखा बनाई ओड़ेआ, सेम अपने आंगर लेखा। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं। दिक्खो ना, अपने आंगर लेखा बनाए दे न। जित्थे अग्गे सतवाह् होना ऐ, ओह् लोक तरसा दे होंदे, शास्त्री महाराज ने आना, सानू दर्शन होने। उन्न इन्ना सोह्ना बनाई ओड़ेआ कि लोक दर्शन करने गी तरसदे। नेईं ते मिगी कौन पुछदा? साल साल लोक बलगदे रौंह्दे न कि महाराज दे दर्शन होई जान। इद्धरें कुतै लंघी आए, सच्च में आखना, इद्धरें कुतै लंघी आए, सानू दर्शन होई जान। एह् कु'न बनाया? भोले बाबा। थोड़ी भक्ति करा करो, साफ सुथरी करा करो। ऐसी निं करनी कि सारी उम्र करदे र'वो ते फिर उ'ऐ ले नठल्ले दी नठल्ले। थोड़ी करो, सुथरी करो। खुश होई। तो में तां सना दा कि इक ते उन्न सेवा देई ओड़ी कि सारी दिन तूं मेरियां गै कथां गांदा र'वै। एह्दे कोला बड्डी कोई नौकरी ऐ? दस्सो, है एह्दे कोला कोई बड्डी नौकरी? किड्डी सोह्नी नौकरी देई ओड़ी, हैं? कुतै ओह् बी दिन होंदे हे। कि'यां लोकें अग्गें भिक्ख मंगनी, "मिगी भुक्ख लग्गी दी, रुट्टी देओ।" कोई निं, कोई निं। ते इक दिन उन्न आनियै मिगी आखेआ, "कुछ मंग।" में आखेआ, "प्रभु, मिगी एह् देओ कि जिद्धर जिद्धर में जां, उद्धर लंगर लग्गे दे गै रौह्न।" उन्न आखेआ, "जा, जित्थै तूं बौह्गा, उत्थै लंगर लग्गे दा गै रौह्ग।" कैह्ली कि भुक्ख दिक्खी दी ही ते पता होंदा कि भुक्ख केह् चीज ऐ। कोई इक बी बंदा भुक्खा खाई जा ना, ते साढ़ा लंगर जेह्ड़ा ओह् कबूल होई जंदा। नारायण। कोई चाह् निं रेही, कोई भुक्ख निं रेही, कोई डिमांड निं रेही, कोई कामना निं रेही, कोई तृष्णा निं रेही। इन्ना शैहनशाह बनाई ओड़ेआ। चाह गई चिंता मिटी, मनुआ बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वो शहंशाहों का शहंशाह। नारायण। शिव जी दी केह् किरपा दस्सां में कि इक दिन ओह् समां हा कि मेरे कोल सैकल निं ही, कुसै कोलों मंगदा रेहा ते कोई दिंदे निं सैकल, कोई दिंदा निं। अज्ज शिव जी ने उत्थै बठाई ओड़ेआ। नमियां लोक गड्डियां कढांदे ते पैह्ले मेरे कोल लेआंदे, "महाराज, शुरुआत करो, म्हूर्त करो।" कन्नै डब्बा बी ते कन्नै गड्डी च बी तुस बवो। किन्नियां गल्लां में शिव जी दियां तुसेंगी सनां। भोले बाबा दी। भोला बाबा जेह्ड़ा दिला होई ओह्दी सेवा करदा ना, उसी मालो माल करी ओड़दा महाराज, शैहनशाह बनाई ओड़दा उसी। तुस दस्सो, कोई शिव जी दा भगत तुसें गरीब नजर आया होऐ? नेईं आई सकदा, क्योंकि ओह् भंडारी ऐ। मणि महेश अमरनाथ जेह्ड़े लंगर लाए दे न, ओह् सारे शिव जी दे भगत न। उत्थे उत्थे लंगर लगदे न जित्थे इक सिलंडर 10,000 दा पुजदा, उत्थे काजू बदाम दे लंगर लग्गे दे। शिव जी दे भगत। शिव जी दी भक्ति करने, मैं रेता कन्नै मलदा, तुस निं मलेओ रेता कन्नै, क्योंकि मिगी पता निं। नेईं पता होवे ते सब कुछ खपी जंदा ऐ। मत तुस बी जाइयै रेता कन्नै मलगे ते उल्टियां चंडा खागे ओ शिव जी कोल। सिद्धी गल्ल मैं दस्सां। सुना दे? मिगी पता निं ही है कि भक्ति केह् होंदी। मैं सिर्फ चांह्दा हा कि मेरा मंदर सोह्ना चाहिदा, मिगी शिव जी सोह्ने चाहिदे। मिगी एह् मतलब निं ही कि मैं शिव जी कैह्ली पूजा करां। जिस मौके तुस पूजा करगे ओ ना, डिमांडां छोड़ियै, ओह् पूजा बड़ी तौले थुआढ़ी कबूल होई जानी। ते जे पैह्ले गै तुसें एह् कामना रक्खी दियां, एह् बी होई जाना चाहिदा कम्म, एह् बी होई जाना कम्म चाहिदा, फिर ओह् कुछ बी निं होना थुआढ़ा, कुछ निं होना। क्योंकि भगवान दी बी नट्ठी गेदे न भगवान थुआढ़े कोल। भगवान गी पता ऐ कि एह् बड़ा भुक्खड़ ऐ, एह्दी इक कामना पूरी कीती ते ज्हारां अग्गें एह्दे त्यार न। मड़ा, सेवा करनी ऐ, उन्न शरीर दित्ते दा सानू, साढ़ा धर्म ऐ ओह्दी सेवा करना। कोई स्हान ऐ केह्? स्हान थोड़े करो। सुना दे ओ? मैं तुसेंगी सौखा जेहा तरीका दस्सां भगवान गी खुश करने आह्ला। ते उसी गै राह् पुच्छना चाहिदा जिन्नै खुश कीते दा होऐ। आखदे ना, "राधे राधे" हर कोई आखे ते में बी आखां राधे, बिन सतगुरु राह् ना लब्भे, सड़े गे स्यापे। राधे राधे हर कोई आखे ते में बी आखां राधे, ते बगैर गुरु दे राह् निं लब्भे, सौ स्यापे चल। सतगुरु ऐ शंकर भगवान। मी ओह् रस्ता तुसें दस्सा दा जिस रस्ते मी लंघियै आए दा। तुसें गी मेरा जीवन अच्छा लग्गा दा ऐ? पैह्ले दस्सो, लग्गा दा ना? ते मी ठीक करा दा जो कुछ करां, तुसें अच्छा ऐ लग्गा दा? ते फिर तुसें बी में उ'ऐ रस्ता दस्सा दा जेह्ड़े रस्ते में चले दा, तुस बी ओह् रस्ता फड़ो। रस्ता गै ओह् फड़ना चाहिदा जिनें रस्ते महापुरुष लंघे दे होन। जिनें रस्ते कोई महापुरुष निं गेदा, ओह् रस्ता कैह्ली फड़ना? ओह् औखा रस्ता होंदा। अज्ज जिद्धर जन्ना लंगर लग्गे दे होंदे न, जिद्धर जन्ना नमियें कोलू नमियां गड्डियां अग्गें होंदियां न, जिद्धर जन्ना बैजा बैजा होआ दी होंदी ऐ, दुनिया तरसा दी होंदी ऐ, कुतै महाराज दे दर्शन होई जान। कोई चाऽ बी है नहीं, कोई कथा दा चाऽ नहीं, कोई खाने दा चाऽ नहीं, कोई लाने दा चाऽ नहीं। जो लोक लुआई ओड़न, उ'ऐ लाई लैन। जे कुसै ने खद्दड़ लुआई ओड़ेआ ते खद्दड़ लाई लेआ, ते जे कुसै ने टैरीकाट लुआई ओड़ेआ ते टैरीकाट लाई लेआ। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करता नहीं मैं कुछ भी, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से, कृपा से सब काम हो रहा है। अज्ज सारे मिगी पुछदे न, महाराज जी, संत बी पुछदे, "तेरे कोल केह्ड़ियां रिद्धियां सिद्धियां न भाई?" जिद्धर जिद्धर जन्ना, उद्धर उद्धर बल्ले बल्ले। में आखेआ, "कोई रिद्धि सिद्धि नहीं, सच्चा रब दा नां लैना, सच्चा, सच्चा रब दा नां, ओह्दे बिच कोई मलावट नहीं।" सच्चा रब दा नां केह्ड़ा होंदा, ओह् बी सुनी लैओ। सुनना नहीं? सच्चा रब दा नां होंदा, एह् जेह्ड़े रब ने लोक बनाए दे न, इं'दे कन्नै बराबर प्रेम करना, एह् सच्चा रब दा नां। एह् निं दिक्खना कि अमीर ऐ ते में एह्दे कन्नै दोस्ती पां। एह् दिक्खना, में कथां उं'दियां करना होन्ना, जेह्ड़े लोक नेईं करोआई सकदे, गरीबड़े। मी उं'दियां कथां करने दा मजा औंदा, जेह्ड़े लोक सुनना चाह्न पर करोआने जोड़े नेईं। उं'दियां कथां में करना, गरीबड़े लोकें दी। रब दा सच्चा नां केह् ऐ कि रब दी बनाई दी दुनिया कन्नै प्रेम, रब दे बनाए दे लोकें कन्नै प्रेम। सुना दे? और निष्कपट प्रेम, कोई धोखा नहीं, कोई मिलावट नहीं। हर कुसै च रब समझी उसी सत्कार देना, उसी मान देना, उसी रिस्पैक्ट देना। Respect yourself, then you have respected. अगर आप किसी को मान देंगे तो आपको भी मान मिलेगा। ते जे तुस नहीं कुसै गी देगे ते तुसें गी कौन देग? सुना? फिर कुसै दे अत्थरू पूंझने, तुस कुसै दे अत्थरू पूंझो, थुआड़े रब्ब कदें जिंदगी च बगन गै निं देग। एह् बी पूजा ही, एह् बी भक्ति। एह् निं छड़ा तुस धूफ गै फड़ियै ते फेरदे र'वो, थोह्ड़ा इद्धर बी ख्याल करो। तू कुसा दे अत्थरू पूंझ, तेरे बगग निं। तू कुसा गी खट्ट, तुगी परमात्मा नंगा गै निं होन देग। सुना? एह् बी भक्ति ऐ। ऐसा बोल, ऐसा बोल कि तेरे बोलने कन्नै कुसा गी कलेश नेईं। एह् बड़ी बड्डी पूजा ऐ। सिक्खी लैओ मेरे कोल जाचां भक्ति दियां। बैजा बैजा होई जाग थुआड़ी, भावें कुछ बी निं करगे। सुना दे? ऐसा बोलना, साढ़े बोलने कन्नै कुसै गी कलेश निं होऐ। जे मेरे बोलने कन्नै कुसै गी ठेस लग्गे, कुसै दा मन दुखी होवे, ते मेरे कोल पाप होई गेआ। आई समझ? इसी बानी दा पाप आखदे। ऐसी बोली बोलिए, मन का आपा खो। औरन को शीतल करे, आप भी शीतल हो। केह् आखा दा भगवान? ऐसा बोल, कुसै गी सुआद आ तेरे बोलने। ऐसा निं बोलेआं, कुसै दा ढिड्ड फूकी ओड़े। सुना, पाप होई गेआ तेरे कोल। इ'यै लेआ निं बोलेआं कि कुसै गी बोलने कन्नै गै तूं बीपी हाई करी ओड़े। इ'यै लेआ बी केईं बोलदे न। ऐसा बोलगन, ऐसा बोलगन, ढिड्ड फूकी ओड़गन लोकें दे। बोलने कन्नै अगले गी चंडीगढ़ पजाई ओड़दे, जां नेईं, सड़े फूके दे होंदे। ओह् फिर बंदा जिन्नी मर्जी भक्ति, जिन्नी मर्जी पूजा करग, ओह्दी भक्ति पूजा सारी ढट्ठे खूहा च पवै, जेह्ड़ा इ'यै लेआ बंदा। ते जेह्ड़ा बंदा बोलने कन्नै गै कुसै दा दुख दूर करी ओड़े। साडे वल मुखड़ा मोड़ वे प्यारिया, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। आपे पाइयां कुंडियां तूं, आपे खिचदा डोर नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। साडे वल मुखड़ा मोड़ नी प्यारिया, साडे वल मुखड़ा मोड़ नी सतगुरु, साडे वल मुखड़ा मोड़। ऐसे बनियै जाओ कि तुस जाओ ते दुनिया दे अंदरा निं तुस निकलो। ऐसा प्रेम करियै जाओ, ऐसा प्रेम करियै जाओ, निस्वार्थ, निष्कपट, निस्वार्थ, कोई डिमांड नहीं। बस इक्को डिमांड ऐ, मेरा संसार सुखी होई जाए। संतें गी की निं दुनिया भुलदी? जेह्ड़े संत होंदे ना, ओह् संसार गी सुख देने लेई आए दे होंदे। संत बेही रौह्न ना, बोलन कक्ख नेईं, तां बी दुनिया गी मजा रौंह्दा। उं'दे दर्शनें बिच गै बंदे गी नंद आई जंदा, भामें ओह् बोलन, भामें ओह् नेईं बोलन। बुल्ले शाह आखदा ना, दिला ठैहरिया यार दा नजारा लैन दे। यार सतगुरु आखे दा। कोई गुरां नूं प्यार वाली गल कहंदे, कोई गुरां नूं प्यार वाली गल कहंदे। दिला ठैहरिया यार दा नजारा लैन दे। दिला सबर भी कर, बने दुख भी तू यार। दिला सबर भी कर, बने दुख भी तू यार। दिला अज कर्मां च दुख ने ते दुख रहन दे। इक बारी भगवान कृष्ण उप्पर लोकें चोरी दा कलंक लाई ओड़ेआ। कल तुस कथा सुना दे हे रुक्मणी दी ब्याह दी। भगवान ने 16,108 ब्याह कीता। पैह्ला ब्याह भगवान ने रुक्मणी कन्नै कीता। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ। ते राजे भीष्मक दे घर पुत्री बनियै आई। रुक्मणी अपने पिता कन्नै निक्की जेही भागवत कथा सुनन जंदी, निक्की हारी। जिसलै ब्राह्मण भागवत कथा सनांदे हे ते कृष्ण दियां गल्लां सनांदे हे, रुक्मणी कृष्ण कन्नै प्रेम होई गेआ। हालांकि कृष्ण गी उ'नें दिक्खे दा नेईं, सिर्फ ओह्दियां कथां सुनी। रुक्मणी गी भगवान कन्नै कथा सुनियै प्रेम होई गेआ, भगवान गी दिक्खे दा नेईं ऐ। कथा सुनियै प्रेम होंदा ऐ। जिदी कथा सुनने ओह्दे कन्नै प्रेम होई जाना चाहिदा बंदे दा। ते प्रेम उसी होग जेह्दे अंदर कथा जाग। ते जेह्ड़ा इद्धरा सुना दा, इद्धरा कड्ढी ओड़ा दा, उसी सिर अपना प्रेम होना, ओह् ते इ'यां अपना टैम बर्बाद करा दा, समां बर्बाद करा दा। जि'यां पिच्छे जेही कुसै ने नमां कोठा बनाया, शैल मार्बल चिप्सां पाइयां, आखन लगे, "शास्त्री जी, घर रमायण पाठ करना ऐ।" "करी ओड़गे ओ?" में आखेआ, "करी ओड़गे।" नमां कोठा बनाया, रिश्तेदारें गी सद्दना, धाम करनी ऐ, ते तुस रमायण सनाई ओड़ेओ, सुंदरकांड जां कोई दूआ कांड। में आखेआ, "सुंदरकांड की सनाना, सारे गै कांड सनाई ओड़गे।" ठीक ऐ नी? स्याला दियां रातां बड़ियां लम्मियां, ते मी रमायण धरियै ते बेही गेआ उं'दे घर। अखंड पाठ हुंदा रमायण दा कि 24 घैंटे उट्ठना निं। ते अस दो पंत बेही पाठ उप्पर। ओह् दूआ पंत हा मलंग, जिसलै राती बज्जे 10 ते ओह् बी गेआ सेई। ते पाठ हुंदा, एह्दे पर उट्ठना निं हुंदा, अखंड पाठ चलना हुंदा। 9 बजे सिद्धा ते सारे रिश्तेदार अग्गें पिच्छें पाह्लां पांदे रेह्। जिल्ले बज्जे 10, 11 ते सारें रजाइयां लेइयां ते गे सेई। ते मी उप्पर टटेआई आ दा, टटेआई आ दा, अग्गें कोई बी निं। ते बिच्चा एह् भी हून उट्ठां कि'यां, कोई होवे सामने ते आखां भी आओ बसोआओ मिगी। है गै कोई निं, सारे सेई। इ'यां टौर बनांदे लोक पाठ करवाने लेई। आपूं निं बौह्ना कथा च, आपूं रौह्ना कुतै घूमदे ते कथा रक्खी ओड़नी। उस कथा दा केह् फायदा महाराज जी? लोक दखावा की करदे ओ तुस? लोक दखावे दा कर्म लोकें च रौह्ना ऐ, ओह् रब्ब दे घर निं जाना ऐ। कथा सुननी ते आपूं बौह्ना। एह् में कथा करवाना, हून करवानी ऐ 25 दिसंबर गी। पूरी कथा अग्गें बेहियै सुनना। बड़े बड़े बड्डे अच्छे संत बुलाना ते फिर अग्गें बेहियै कथा सुनना। हून मी केह् करां, कथा रक्खी ते आपूं जम्मू फिरदा रवां? केह् फायदा उस कथा दा? पैह्ले दस्सो, ड्रामा निं होई जाओ? ओह्दे बिच संत बड़ी खुश, बड़ी खुश होई कि मेरे घर